नमस्कार, प्रणाम, गोड़ लागतानी। हमार नाम है KL चौहान। भोजपुरी में पहला मोटिवेटर। हमारा चैनल के एवराले सब्सक्राइब नहीं कैले तो निहोरा बा, चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी। वीडियो पसंद आवे तो ओकरा के शेयर करी, ना पसंद आवे तो अनलाइक करी। कमेंट बॉक्स में लिखी वीडियो काहे ना पसंद आइला। एगो बात कहल चाहतनी, जीवन में अभाव बा केहू का भी। अगर जीवन में अभाव बा, तरक्की के चाह बा, उम्र के चाहे कोनो पड़ाव बा, एक्सपेरिमेंट से अगर लगाओ बा तो ई वीडियो रौरे खातिर बा। पूरा वीडियो देखिए, रौरा लाभ होई, पसंद जरूर आई। रौरा अपने आप से कितना यकीन करतनी, रौरा अपने आप से कितना प्यार करेनी, रौरा अपने आप के कितना सम्मान करेनी। जितना रौरा करत होके अपने आप के सम्मान, लोग भी रौरा उतने सम्मान करत होई। हर जगह दुखियारी दिखावे की कोशिश करत होके, हर जगह अगर रौरा चाहता नहीं कि लोग हमरा के बिना गलती के भी माफ कर दे, हर जगह जा करके हम माफी चाहता नहीं, ये अगर तरह के भाव बा तो यकीन मानी समाज में राउर कोनो मूल्य एवराले बनल नहीं है। अगर रौरा से गलती होता तो जरूर जरूर रौरा सीखता नहीं। उ लोग से कोनो गलती ना हुई जे नया कुछ कैले ना चाहत हुई, तो गलती उहे करी जे सीखत हुई, आ नहीं तो धरती के उ एक तरह से जे कुछ कैल नहीं चाहत, उ धरती के बोझ बा। रौरा से हम कहता नहीं, रौरा अपने आइडिया पर यकीन बा। आइडिया के तो छोड़ी, रौरा अपने आप पर यकीन बा। कुछ लोग के उदाहरण देता नहीं, जो कौने लोग अपने आप पर यकीन करके इतिहास में दर्ज हो गई बा, आ लोग के समाज के नया दशा और दिशा तय करता। रौरा नवाजुद्दीन सिद्दीकी साहब के नाम जानता नहीं, महान एक्टर। का लगता कि वो हीरो के लायक लौके ले? उनके जो कद काठी और बाहरी सौंदर्य बा का हीरो के लायक बा? लेकिन ना, उनका अपने आप पर इतना यकीन रहे कि हम हीरो बन सके नहीं, चैलेंज करके जाके हीरो बन गई। ना नाना पाटेकर साहब हीरो के लायक बने ना, शाहरुख खान जी के महान सुपरस्टार शाहरुख खान जी का हीरो के लायक बने कद काठी से ना, रौरो जानता नहीं। लेकिन कामयाब इंसान स्मार्ट और सुंदर हो जाला। शाहरुख खान जी के अपने ऊपर इतना यकीन रहे कि लोग यकीन करो चाहे मत करो, शाहरुख खान अपने आप पर यकीन की भरोसे ये बॉलीवुड के सुपरस्टार खान साहब बना। वो तरह के यकीन बार अपना आप पर। और तो और छोड़िए, एक समय रहे हजारों साल पहले, सारा दुनिया ये मानत रहे कि ये धरती चापुट बा आ सूरज एकरा चारों ओर चक्कर लगावेला। लेकिन एगो सिरफिरा, एगो पागल आकर के पूरा दुनिया से चैलेंज कर देलस अपना आइडिया की भरोसे कि धरती गोल नहीं, चापुट नहीं है, धरती गोल बा। आई धरती सूरज के चक्कर लगावेला। का लगता लोग आसानी से मान ले हुई? ना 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 ना, आसानी से नया चीज के लोग एक्सेप्ट करले में समय लगेला। तो रौरे आइडिया पर रौरा अगर यकीन बा तो धीरे धीरे लोग के यकीन रौरा दिवावे पड़ी, वो तरह से काम करे पड़ी, वो तरह से रिजल्ट देवे पड़ी, वो तरह से एक तो और का करे पड़ी कि इरिटेट नहीं होके के, खिसियाए के नहीं है। मैंने केहू अगर गलत कहतो बा तो असल बात बा रौरो वो जगह पर रहती तो वही की नजरिए के हिसाब से जरूरत देखती। कहे से लोग कैसे मान ले कि राउर जो आइडिया बा वो सबका के भला कर दी? आइडिया राउर ह, सपना राउर ह, तो संघर्ष के करी गांव के लोग, जवार के लोग ना। ये सब कुछ रौरे करे के बा, और रौरा जरूर कर ले। एक बात और, का मालूम बा, प्रयास करी ना। का मालूम बा कि आखिरी प्रयास पर जाके केवाड़ी खुल जाओ कामयाबी के। रौरा अगर केहू के रौरा आस पास पड़ोस में कबो ताला के चाबी भी लागल हुई तो मोहल्ला में दो चार जना के चाबी ले आके ओके खोले के कोशिश कइल जाला। कैले बनी? कई बार ऐसा होला कि आखिरी चाबी से ताला खुल जाला। यह हो सकेला आखिरी प्रयास से रौरा के मान्यता मिल जाओ। आखिरी प्रयास से रौरा इस समाज के दशा और दिशा दोनों तय कर दी। अबे ये लॉकडाउन जौन रहल हा, कोरोना काल में जौन लॉकडाउन में कितना लोग समस्या में रहल, आज वो लोग समस्या में बा। कहे जितना लोग, खास तौर से भोजपुरी बोले और समझे वाला लोग के जो तकलीफ भइल और जो तकलीफ बा, एक सबसे ज्यादा उत्तरदायित्व के बा खुद भोजपुरी भाषी वाला लोग के। कहे से कि वो लोग जाकर के दूसरा जगह तो जाकर के खूब मेहनत से ये भारत के तरक्की में योगदान दी लो, लेकिन वही में से जो सीनियर लोग बा, जेकर लगे पैसा वाला लोग बा, उ लोग नहीं ऐसा कुछ काम करत कि जे जहां बा वही जा अपना जिला जवार में कुछ रोजगार के मौका दिहल जा।
आ वही जाके लोग वही जा काम कर ले, तो ई सब भी भोजपुरी समाज के लोग के सोचे के पड़ी, करे के पड़ी। कब तक हमने के जा करके दूसरा जगह काम कर जाई, अपना जगह के भी आकर के हमने के काम मिले के चाहिए। और रउरा सब कोशिश करी जा, जरूरी नहीं है कि रउरा 50 आदमी के रोजगार दी, एक आदमी रउरा कली, एक आदमी के और परिवार पाल सके, रउरा जरूर पाल सके। जानता नहीं कौन है ना, रउरा अपन 8 घंटा 10 घंटा 12 घंटा बेच के एगो कोनो चीज बनाओ तनी। एग्जाम्पल के रूप में रउरा अगर एक्सपोर्ट गारमेंट्स में काम करतनी या चाहे गारमेंट्स के कोनो फैक्ट्री में काम करतनी, तो पूरा दिन मेहनत करके 10 पीस बनौनी है, अपन टाइम बेचले बनी। लेकिन ओके जोन बेचाई ओके ऊ चाहे अंगोछे बेचाई, ओके बिजनेस बा और नौकरी बा। एक तरह से कोनो ऐसा पैटर्न हमनी के बनावल जा कि जे ई अंगोछा बनावता उहो बिजनेस कर ले, ओकरा के नौकरी के रूप में ना रहे, ओकरा बिजनेस के रूप में हो जा। कुछ लोगों के ठेकेदारी प्रथा कोई सकेला, लेकिन ओकरा से का समाज के फायदा हो सकेला। परिवर्तन संसार के नियम बा, जब तक परिवर्तन ना को पाए तब तक परेशानी रही। देखी पिछला 20 साल में जमाना कितना बदल गए। जितना पढ़ाई बा ना, एवरा जो पीछे के पढ़ाई होता है, एवरा जो लड़का पढ़ता सकला 10 साल में पढ़ाई के कोनो महत्व ना रह जाये। नया तकनीकी, नया टेक्नोलॉजी, नया मशीन आ जाये। यहाँ तक कि लोग के नौकरी में भी बहुत ज्यादा दिक्कत आई। उहे लोग काम करी, समाज में रही पाई, टिक पाई, नौकरी में उहे लोग रही पाई कि जे नया कोनो आविष्कार कर सकेला, नया कोनो आइडिया जनरेट कर सकेला, उहे लोग टिकी। तो रो अपना बिजनेस के कोनो ना कोनो आइडिया डेवलप करी। अरे चाय की दुकान बनू, चाय की दुकान में नया एक्सपेरिमेंट करी कि वो चाय की दुकान 10 जगह रउरा खोल दी। रउरा अगर लिट्टी चोखा के दुकान बा तो रउरा वो दुकान एक जगह ना होकर के 10 जगह हुई। आमदनी प्रॉफिट मार्जिन कम रखी, और वो जो ना रउरा दुकान बा वो दूसरा के हाथ में दे के रउरा आपन रोजगार करी। जैसे 10 गो परिवार के रउरा पाल सके नहीं, आपन तो भला जरूर हो जाये। इत उदाहरण का नहीं है लिट्टी चोखा। रउरा खाली सब लोग लिट्टी चोखा ना बेची, सबके जे जोने काम के एक्सपोर्ट होके, जे सिलाई के एक्सपोर्ट होके वो सिलाई के काम करो, जे वेल्डिंग के काम करते एक्सपोर्ट होके वो वेल्डिंग के काम करो, वेल्डिंग मटेरियल के काम करो, मिस्त्री के काम करो, लेबर के काम करो, जे जोने काम में बा। लेकिन कोशिश ही करे के बा कि जितना भोजपुरी भाषा के समझे और बोले वाला लोग बा, कम से कम अपना में तो यूनिटी बना के रखो। अपना में तो जाकर के यहाँ तक कि हम जो व्यवसाय में बानी, रोजगार में जो में बानी, हम हमारे रियल एस्टेट के जो काम हो में हम देखले बानी कि बहुत सारा लोग आपन वाला लोग से कमाइले की कोशिश ज्यादा करेला, आ यही से लोग वो व्यक्ति से खरीदने से कतराला। तो एहू चीज के ध्यान रखे के बाटे, खाली हमने के लाभ लेबे वाला मानसिकता नहीं है, लाभ देवे वाला मानसिकता से अगर हमने के काम कल जाए तो जरूर भोजपुरी भाषा के लोग के हमने के कोनो न कोनो काम आ जाए और कोनो न कोनो काम उ लोग हमारी आई। तो ये मानसिकता के हमने के आगे बढ़ाओ के बाद आज समाज में ज्यादा से ज्यादा भोजपुरी बोले के बाटे। भोजपुरी के जोन पिछड़ापन के जो धब्बा लागल बा, ई धब्बा के हमने के रउरा हमने के सब जने मिलकर के धोल जाई। भोजपुरी भाषा बोले वाला लोग पिछड़ापन के निशानी नहीं है। काहे वो अपन जाकर के सार्वजनिक स्तर पर भोजपुरी में बात नहीं करत, जरूर एक पीछे कोनो न कोनो मानसिकता हुई जो टैग लाग गई बटे के बिहारी है, चाहे भैया है, चाहे ई है। ये टैग के हमनी के खुद धोए के बाद, भोजपुरी भाषा के लोग के धोए के बाद, जौन भी भोजपुरी भाषा के आंदोलन चलत होके ओकरे के हमनी के तन से मन से सहयोग करे के चाहिए। यह बात करके हम अपन बात खत्म करे। एक बार और रिक्वेस्ट करे, गुजारिश करे, निहोरा करे कि चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो चैनल के जरूर सब्सक्राइब करें, लाइक करें, हमारा मनोबल बढ़ी, अगला वीडियो भी और उत्साह से हम बना पाए। नमस्कार, प्रणाम, गोड़ लागत।